ए जी आज हम बाजार गए नहीं हनु साड़ी खरीदे तो बुद्धिमानी के काम कोई नहीं है। बुद्धिमानी के काम? हाँ हमरा 2 गो साड़ी पसंद पड़ल है, एगो 4000 के आ एगो 8000 के। अच्छा अच्छा हम समझ गनी। तू 4000 वाला साड़ी ले लू हो ताकि ई महीना के हमनी के बजट ना कर बराबर। ना हम दोनों साड़ी ले लेनी हो। हम सोचनी हाँ कि 6 महीना बाद तो हमनी के मैरिज एनिवर्सरी आवा ही लबा तो रउआ तो हमरा के साड़ी खरीदबे करेम, तो वो समय बाजार में जाके साड़ी पसंद करेला के माथा पेची करी, इसे आजे ले लेनी हो। हम अपना बेटी हिया जानी नू तो बड़ा अच्छा लगेला, मन खुश हो जाला ओकर सब देख के। तो मम्मी जी हमर माई बाबूजी आवेला लोग तो वो लोग के देख के रउआ मुंह गुब्बारा नियर काहे फूल जाला। अरे हमारे सब पर्स में से पैसा कहाँ चल गए? हो ना हो ये ले लो भैया। का हो तू हमारा पर्स में से पैसा निकालू हो का? ना तो हम कहला पैसा निकाले जाई, हमरा के चोर समझ ले बानी का कि रउआ से बिना पूछले हम पर्स में से रउआ पैसा निकालम? तब हमारा पर्स में से पैसा के निकलक है? मम्मी जी ले ले होई हन। रुको माई से पूछा तनी। ए रुकी, मम्मी जी से जाके पूछेम कि रउआ पर्स में से पैसा निकल ले बाड़ी तो उनकरा कितना खराब लगी। वो सोची हन कि बचपन से पढ़ा लिखा के एकरा के बड़ा कईनी, आई हमरा से हिसाब मांगता आज। बात तो तू ठीक कहत तारू। जब घी सीधा उंगली से ना निकले तब उंगली टेढ़ा करे के पड़ेला। का हो बाजार से आवेलू? हाँ लागत कुछ खाए वाला चीज लेके आइल बारू। हाँ रउए खाए वाला चीज है, खा नहीं रउआ कभी कभी ली। हमार मेहरारू हमार बहुत ख्याल रखेले। दीदी ते जीजा जी से लड़ के भाग का आइली सो? अरे हम उनका के कहनी नू कि हमरा के सोना के कंगन किन दी ना तो हम खाना ना खाएम, तो कहता उनका कि ना खइबू तो ठीके नु बा, देह हल्का हो जाई। अरे मम्मी जी कहीं जा तारी का? कपड़ा सही हारो तारी। मम्मी जी कहीं जा तानी का? हाँ जातानी 10 दिन खातिर नहीं हो। वाह 10 दिन ले जा तारी, अब तो मजा आ जाई। खाना ना बनावे की पड़ी और 10 दिन होटल से मंगा मंगा के खाएम और खूब ऐश करेम। लेकिन एक दिन को देता नहीं इनकरा लागो कि हमार पतो हमरा से बहुत प्यार करेले। मम्मी जी मत जाई ना, हमरा मन ना लगी, हम अकेले कैसे रहें? वाह हमर पतो कतना हमरा के माने ले, लेकिन चिंता मत करो, अकेले ना रहे के पड़ी। बबुनी के हम बुला देले बनी 10 दिन ला। ई बुढ़ियों से हमर खुशी बर्दाश्त ना होला। ए जी जाके पनीर ले आई तो। पनीर कोनो खास बात बा का? हाँ सही पकड़नी, हमार भाई आवता। पनीर खेबू? इतना महंगा पनीर आवेला? जा चुपचाप करेले बना दो जा। लागता हमरा दिमाग लगावे के पड़ी। ओकरा साथे न हमर बहिनो आवता। आए यही से कही कि हमरा घर पर आज कोयल काहे बोलत रहलक? तब तो मिठाइयो ले आए के होई हो। हाँ चाय ले आई जल्दी। ठीक बा लिया होता नहीं। लो और फोन करके पूछ लू हो कि तार बहन कहाँ पहुँचली? मतलब भाई कहाँ पहुँचलन? रास्ता में बा होते बा, लेकिन हमर बहन नहीं खियाओ। काहे? माई मना कर दे रखी। इस बेरे कोयल ना कौवा बोलत रहलक शायद। ई घर में नू सबसे अच्छा हमर दामाद बड़न। मतलब हम अच्छा नहीं खी ना? तो जीजा जी ऐसा का करेलन कि अच्छा बड़न ना हम अच्छा नहीं खी? वो हमरा बेटी के सब बात मानेलन। हमर बेटी जौन कहेलन उ तौन उ करेलन आ ओकर इज्जत करेलन आ साथे साथे हमरो इज्जत करेलन। तो इहे काम तो हमू करेनी, हमू ई जौन बोलेली तौन करेनी आ अपना सास ससुर के तो हमू इज्जत करेनी। यही से तो अच्छा नहीं खो। हाँ दामाद करे तो निमन हो जाला, बेटा करे तो खराब हो जाला।